मरियमची माये सरकींची शिकाये मोगाडमची राणी पावतू आमकां माये सुम्याची दासी तूं जाली सेवेची देख आमकां दिली जेजूची वाट दाखयली कुर्सा मुळी रावली. भगवंत क्रिस्तुचे कुर्बन ह्यो वार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सुम्याच्या बुडव्यान मुरे एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र गर्भीत जाली. नमान मुरे कृपेन बरयल्ली संत जे सांगाता श्री आम तर तू सदैव आनी सदैव फॉल कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले समीची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे ते जाव. नमान मुरे कृपेन बरयल्ली संत जे सांगाता श्री आम तर तू सदैव आनी सदैव फॉल कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मदें जियेलो. नमान मुरे कृपेन बरयल्ली संत जे सांगाता श्री आम तर तू सदैव आनी सदैव फॉल कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाची माये आम्हा पासत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फौजमचे खातीर मागया ए सम्यान बड्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मुत्सफन घेतले आमी जाणा जाल्या ताच्या कष्ट आनी कसा वरवीं जीवनपणाच्या आनंदाक आमी पावाशे जी कृपा आमच्या अंतस्करणांनी वत मागता त्यास क्रिस्त आमच्या स्नेहामरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशे आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा केल्या बडव्या म्हज्या रखण्या सगचे देन म्हाका दिलाय तुज्या तबेन म्हजी मोत जोडाय म्हाका राख सांबाळ चलय आमेन. ससना सविशीव दी तांकां येसुमिया आनी निरंतर प्रकाश तांचेर फांकून दी समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सतमंतान देवाक सपदार बापाक सर्ग आनी पृथ्वीच्या रचनाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक जो पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवलो अंकवार मुरयेतावन जन्मलो पोंच पिलाताकात ताणें कस असले ताका कुर्सार झडलो तो मेलो आनी ताका निके पिलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यांतलो परतून जिवन जालो सर्गार सरलो सपरिदा देवपाच्या उजव्याक बसला थंय तां जिवा आनी मेल्ल्यांची मुनसुबी करूंक येतालो. सतमंता पवित्र आत्म्या कातोलीक पयत सभेक भक्ता सुवेकतार पातकाचे भोगसणे कुडीचे जीवन पावन ससनाचे जिवीत आमेन. आमचे बाप्पा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुजी कशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस परतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां मोगोस आनी आमकां ताळ्यान पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मुरे कृपेन बरयल्ले संत जे सांगाता श्री आम तर तू सदैव आनी सदैव फॉल कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन बरयल्ले संत जे सांगाता श्री आम तर तू सदैव आनी सदैव फॉल कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरे कृपेन बरयल्ले संत जे सांगाता श्री आम तर तू सदैव आनी सदैव फॉल कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी आता आनी सदां सर्वदा आमेन. आयच्या दिसा नियाल्या आमी संतोषाचो मिस्तेर. पयलो मिस्तेर मोरयेक बडवो कोबार दिता. ह्या वेळार विविध पिढे वरवीं कश्टांच्या आनी कश्टानश्टान संपडलेल्यांक तुजी बुजवण दी म्हूण मागया.
कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस नमन बरे कमरलेले सुंदरी समता स्त्री अंतर दुसरे आणि सदैव फॉल चेंजेस महिमा पावन गुतागार पवित्र ए मुझा जेजू आमची पातका आमका बक्षी एम कोणाच्या उजांतले आमका निवार सुमेसत्म्याक सडकन तुजी काकुलडीची अधिक गज असल्यांक सर्गावरण पावय. दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. ह्या वेळार मागया आमी सर अनाथा पासोत जेजू तांकां सांगात दिवन तांची कंत बेजाराय पयस करून दी म्हूण मागया. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राजम कयो तुझे कशी सरकार जाता तशी संसारांचा आमचो दिसपट्टो ग्रास कोंकानी आनी आमी आमचेर चुकल्यांक बक्षितां तशें आमची पदकां बगोस आनी आमकां दामे नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस भगवान मरे दाच में मोकियां का तेरे नाते नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस भगवान मरे दाच में मोकियां का तेरे नाते नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस नमान मरे कुतपेन बरले समी तुझे संगाता स्टे आमी तर तुम सदैव आणि सदैव पॉल तुझे कुशी चेंजेस महिमा बाप्पा कनी पुता कनी पवित्र आत्म्या ए मुझा जेजू आमची पातका आमका बक्षी एम कोणाच्या उजांतले आमका निवार सुमेसत्म्याक सडकन तुजी काकुलडीची अधिक गज असल्यांक सर्गावरण पावय. तिसरो मिस्तेर बेतलेमान जेजू जल्माता. ह्या वेळार आमल पियोने द्वेष जाग्याचे समस्ये वरवीं कोस्टनच्या सर्वांक तुजो आदार दी म्हूण मागया.
Patricia tuझे ना कोई जान तुझे राजम के युग शी सरकार ताशी संसरान राम Amsa Dr. Rasa Konkani Jesukrilam Sitanyam Kangalim Sobodinam Gavalitam Padiwaramen Man beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagi Haridan Mokapyakate Nandikaratan Jamar Nandikariramen Man beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagi Haridan Mokapyakate Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagi Haridan Mokapyakate Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagi Haridan Mokapyakate Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagian beredar memang pihak Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagian beredar memang pihak Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagian beredar memang pihak Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagian beredar memang pihak Nandikaratan Jamar Man Nandikariramen beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagian beredar memang pihak Nandikaratan Jamar Nandikariramen Man beretu kondiles tuझे संगत आश्रम तन सुदेव सुदेव for exchanges Bagian beredar memang pihak Nandikaratan Jamar Nandikariramen Mami upan butani pavitratnya Salin dan Surutamen Ia menjadi jiwa yang berjalan ए मुजा जिजू आमची पत्काम का बक्षी यम पडच्या उजांतल्यान कानिबार सुमेसत म्यान सरकंत जिका कुलडीची अधिक गज असल्यांक सरगावण पावय सो तमिस्तेर मोरी बाळक जिजूक तेंपलांत भेटयता ह्या वेळार मागया आमी परगांवांत वावर करच्या सर्व आमच्या कुटुंबादारां पासत जेजू तांकां बरी भलायकी दिवन सर विघ्नांतले राखून दी म्हूण मागया आमच्या पसरगींच्या तुझें नांव पवित्र जावं तुजें राजम कयूं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपरचो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळलें पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर नमान आमेन. मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या खुशीचें जेजू भगेवन मरिये देवाचे मये आमोप्यांका ते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कडेर आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्याक जशा आदी तशा आता आणि सदा सर्वत्र. ए मुजा जेजू आमची पत्काम का बक्षी यम कडेच्या उजांतल्यान कानिबार सुमेसत म्यांक सडकंत जिका कुलडीची अधिक गज असल्यांक सरगावण पावय. पांचसो मिस्तेर सुकलो भुरगो जेजू तेंपलान मेळटा. ह्या वेळार
तुझे उतर प्रगट करच्या सर्वांनी तुझी वळख सर्वांक दिवंक तांकां तुझे स्पिरितान भर म्हूण मागया. आमच्या पासगींच्या जना पवित्र जावन दे राजम करून सगाताची संस्रान जावन आमचे स्फूर्त ग्रासा जमकाने आमचे वेळ सुटलेले मुक्षिता आमचे करतां बगोस आणि आमकां कलन प्रभू दिनाका आपण वेटांतले आमकां निवार नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमाम रे परमेश्वर तुझे संगाता आश्रया भितर तूच देव आणि सदैव फॉल एक्सचेंज ऑफ घेऊन ती मरी देवाचे मायम बपिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आय बाबा आणि पुता आणि पवित्र आत्म्यान सदा सर्वत्र आमेन. हे मोच्या जेसू आमची पातकां आमकां बोगशी एम कोंडाच्या उजांतले आमकां निवार सोमेस्तत्म्याक सडकन तुजी काकुळडीची अधिगस असल्यांक सरगाळवून पाय. नमान रणी काकुळडीचे मये नमान आमच्या जिवा अमृतानी भरोशा तुका मिलो मारताव आमी परदेशी वेची बाळका या दुखाच्या कोणांत असता अस्का उस्का सोन आमी तुका रुदान करता तर तू आमचे शेकाये ये तुझे काकुळडीचे दोळे आमचे वे परती आणि या परदेशो उपरांत जे कुशीचे देवी फॉल जुक आमकां दाखय ए दियाली ए मुगाळी दुलोबियांक वारी मरिये. भगवंती देवाचे मये आम पसत विनंती कर क्रिस्ताच्या वसनाक आमी फौज आमचे खातीर सोम्या काकोळट आमची कर सोमिया काकोळट आमची कर क्रिस्ता काकोळट आमची कर क्रिस्ता काकोळट आमची कर सोम्या काकोळट आमची कर सोमिया काकोळट आमची कर क्रिस्ता आयकमका क्रिस्ता आयक आमकां क्रिस्ता देन आयकमका क्रिस्ता दयेन आयक आमकां सगीच्या देवा बाप्पा काकोळट आमची कर देवा पुता संसाराच्या तारोका काकोळट आमची कर देवा पवित्रज्ञा काकोळट आमची कर शांतिसिमा त्रिंदा एकाच देवा काकोळट आमची कर भगवंती मरिये आमा पासत विनंती कर भगवंती देवाचे मये आमा पासत विनंती कर भगवंती अंकवारीचे अंकवारी आमा पासत विनंती कर ख्रिस्ताचे मये आमा पासत विनंती कर पवित्र सभेचे मये आमा पासत विनंती कर देव कृपेचे मये आमा पासत विनंती कर बहु नितळी मये आमा पासत विनंती कर बहु निष्कलंती मये आमा पासत विनंती कर कत नतले मये आमा पासत विनंती कर आपुट मये आमा पासत विनंती कर मग पात मये आमा पासत विनंती कर विचित्र मये आमा पासत विनंती कर सबदनी मये आमा पासत विनंती कर रसनारचे मये आमा पासत विनंती कर सडंदराचे मये आमा पासत विनंती कर भूषणी अंकवारी आमा पासत विनंती कर मग पात्र अंकवारी आमा पासत विनंती कर परगट अंकवासले अंकवारी आमा पासत विनंती कर पुदेदार अंकवारी आमा पासत विनंती कर दयाली अंकवारी आमा पासत विनंती कर विश्वेशी अंकवारी आमा पासत विनंती कर नीतीच्या आरशा आमा पासत विनंती कर सन्व्याच्या सिंहासना आमा पासत विनंती कर आमच्या संतोषाच्या काराना आमा पासत विनंती कर आत्मिक पलंगाना आमा पासत विनंती कर मान फौजल्या पलंगाना आमा पासत विनंती कर भक्तीच्या परमेत पलंगाना आमा पासत विनंती कर गुप्त गुलोबा आमा पासत विनंती कर दाविदाच्या बुरसा आमा पासत विनंती कर दाड्याच्या बुरसा आमा पासत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आमा पासत विनंती कर सल्ल्याच्या अर्का आमा पासत
पासत विनंती कर सर्गीच्या दरवट्या आम्हा पासत विनंती कर फंदेफाचे नेकेत्रा आम्हा पासत विनंती कर पिडेचे बोलायके आम्हा पासत विनंती कर पत्क्यांच्या आधारा आम्हा पासत विनंती कर दुखेचे बुजवणे आम्हा पासत विनंती कर स्थळांतरकारांचे शेकाये आम्हा पासत विनंती कर ख्रिस्तांच्या आधारा आम्हा पासत विनंती कर बडव्यांची राणीये आम्हा पासत विनंती कर पातियर्काची राणीये आम्हा पासत विनंती कर प्रवाद्यांची राणीये आम्हा पासत विनंती कर अपोस्तलांची राणीये आम्हा पासत विनंती कर मातिरांची राणीये आम्हा पासत विनंती कर कॉन्फेसरांची राणीये आम्हा पासत विनंती कर अंकवारींची राणीये आम्हा पासत विनंती कर समेस्त भक्ताची राणीये आम्हा पासत विनंती कर सिंबाच्या कथावेन गर्भे समोले राणीये आम्हा पासत विनंती कर सर्गी घेतले राणीये आम्हा पासत विनंती कर बोबोईत रोजारीची राणीये आम्हा पासत विनंती कर कुटुंबाची राणीये आम्हा पासत विनंती कर समाधानाची राणीये आम्हा पासत विनंती कर देवाचे शिलिये संसाराचे पाप करतले भगो समकाय सोमिया देवाचे शिलिये संसाराचे पाप करतले दय नायकम काय सोमिया देवाचे शिलिये संसाराचे पाप करतले काकुळ तामची कर जसं एकाल ए देवाच्या भगवंती माये आम्ही आता आमच्या गरजांत आमच्या मागण्याचा व्यापार करून सोडी नका पण समय सगळ्यांतले आमकां सदांच निवार आनंद बरेत आणि सदैव अंकवारे भगवंती देवाचे माये आम्हा बसत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्यांक आमी फौजोंचे खातीर प्रार्थुया ए देवा तुझ्या एकल्याच पुतान आपल्या जिणे मरणा आणि जीवनपणा वरवी सस्नाच्या बचेचे इनाम आमकां सोडून दवरला भगिनंकु आमरेची बोपोय रोजारेचे मिस्तेर आमी नियाळटना तांतू आटापल्या स्वामी पाटलाव करीसो आणि तांतू बसयल्ले आमी जोडीशे कर तुजे लागीं मागता त्याच ख्रिस्त आमच्या आसण्या वरवी आमेन. मोरी एक समर्पण मुझे राणे आणि मुझे माये हांव म्हाका सगळोच करिता आणि मुझे भक्ती पावन तुजे ते दाखोवच्याक आयच्या राती हांव तुका समर्पिता. मुझे दोळे मुझे कान मुझे तोंड मुझे काळीज आणि म्हाका सगळोच कांय दवर नासतना देखणे मुगाळी माये हांव तुजो जाल्ल्या बरवी राख आनी सांबाळ म्हाका तुजी आस्तानी वस म्हणल्या बरी. भडव्या संगी करया नमान माहिती आमच्या तारुकाची लागी सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची. केदे वर्थे भाग मुरयेचे प्रसू जावचे आपल्या देवा आवय तरी अंकवारावचे सर्वे सांच्यांक देख जावन सोपच्या.